साली चलती फिरती कोकेन है कोकेन। तो कहाँ जाता हूँ? अरे सरवा रुक ले रे, अब कहाँ तक लगा के ले जाबे रुक। हमर लाल कोछवा चाल होके बारे तेल हाथ साल तुर के झाकी दे देम चल। हमर लाल हमरा किसे तरह का ते बहान चितो ते काई भागत रे 45 रुपया एडवांस ले बड़ो अभी ते हमरा के चिन्हत नहीं कि मार एक गोना तोड़ देम सारू। अरे गोड़िया हाक ना रे हाकत काहे नहीं खी लो हाकत नहीं स्पीड। अरे बाप रे आप ते साथ ढेर मन बढ़ुआ हो गेल बड़े आ तू मरते जब भागेलो तब बोलेला हमरा के भाग मुर्गा का कोस के तो धइए ले रहलो नी काहे कि तो छोड़ा के भाग आइलो आ ते सरो मेहरारू को छोड़ के जल्दी आओ ते नहीं खीस लो बहान चोदवा जैसे ढूल गइल हो सीना चा पकड़ो सारो काम गाड़ी घुमावता नहीं भाग गोपन तो सरवा पेशाब करते रे बोले हाथ ना बड़का चोर भाग के कहां जाई सीना चा हां बोल ना तनी समझावा ना ओकरा की खड़ा होके पेशाब करता तो अजीब लागता कोनो छाका छुकी वाला रहन नहीं लागत। अपना डेरा पे 5 दिन से रहता नु 5 दिन समझैले बानी के खड़ा होके नहीं मुते के वो हमर बात मानो तब नु नहीं के मानत नु तो ओकरा के दारू गांजा पिए के मत दो देखत हन कि सीना चा हां पेशाब के भागे लागल बा अंचू पकड़ो ओकरा के जाता जा सीना चा तक गिर गलन उठ के उठावे के समय नहीं के उठ के आजा दौड़ के रे सर काय भागत रे रुक बिना कहले से भागत रहा अभी हमरा चिन्हत नहीं खाओ मार के अभी लतवास देम। अच्छा हटियो ना हमरा के जाई दी हमर वो लोग के पार्टी में काम ना करे हम जाते मदन जी के पार्टी में काम करे मदन के पार्टी में जेबे 45 रुपया ले लेबे जोन दे आना त काम कर हली अपन पैसा हमर लोग के पार्टी में काम ना करे घर पैसा काहे ना काम करबे रे तोरा कुछ करन का सीन अच्छा ना तब काहे भागत रे रंडी वाला अभी मुंह में लान थात देम सारी लाड़ घासे चाहे मुंह में बांस घासे हमर लोग के पार्टी में ना रहे बताबे कि गिराम चालू करिसो राव सिंह चा राती के हमर पाट खोलत रही गाड़ मारे खाती हम कैसे रात बाप इज्जत बचा के भोरे भगनी हां बताओ बहुत तनी की आखिर भागत काहे बा यारी तरह के मुंह में खून फेंक दो नेपाल के बुरबक कितना लवांडा छाका संग के फोफी पीटनी कोनो चाय दे बना कोइलो सही सर हमर नाम बदनाम करलो चल चल घर चल हम ना दे मेरे खातिर कुछ हो जाओ पहले चल मेरे बहन चल देखी मारी मत पहले चल मेरे बहन चोद ले ओकरा के ढकला तरह का लात के देवता बात से ना मानी देख ली सिन्हा जी मत ढकली चल जा सीना चा के तक खर्चा पानी देवे लगा अरे बाप रे बाप दादा काट ले बाइक से दे जा सीना चा माधर चोदवा 3200 दांत हला देले बहू अब तो तेरा टीबी कैंसर लकवा फारली सब मार दी सर जल्दी अस्पताल में लेके भाई सरकारी चलो चलो ना शिवनाथे भैया लौकता रे ना घोपने लौकता आ ना लौंडवे सार लौकता का जाने सब केहू कहाँ बिला गइल बा घोपन बा ए घोपन बा जी चाचा जी घोपना भैया कहाँ गइल बा लौकत नहीं खेलो पता ना कहाँ दुकानी होलो भोरा ही गाड़ी से हबड़ाइए में अच्छा कहीं गइल होइल साटा लिखे खातिर हाँ तो ठीक बड़ो अपन बाजा कसी हम जाता नहीं रुको कहता नहीं कि 2-3 बरस हो गइल तहरा शादी के अभी तक एगो बाल बच्चा ना जन्मल चाचा जी सिवान के दवाई चलता 2 महीना भइल बा देखी का होता टे डॉक्टर से देखो तो लौंड में से हुई कोनो ओझा कोनी से देखावो ठीक बा रात खनी राजा जी आवत नहीं नु तो हम वहाँ से बतियावत नहीं हमू चाहत नहीं कि हम ओझे गुनी से दिखाई हां हमरो इहे हाल रहे तो ओझा से देखो तो रात भर झाड़ फूंक कल सुकवा धक्का धक लइका होखे लागल अच्छा यही सिनोडोरे 6 गो लइका बानी लो केहू के पाइटे नहीं खे केहू के जमे नहीं खे केहू लंगटोही फिरता जा बाबूजी के हाथ कैसे टूट गए अरे घबरा मत इनकर हाथ टूटल नहीं खे लौंडो बहन जैसे झगड़ा भइल रहल न तू दांते काट ले रसो अरे कहाँ बा उन्नतिया के नाती मार के ओकर हम मुड़ी कुछ दी सीधा साधा आदमी के दांते काट ले बा दाब कहां पर है सिमनाथ भैया बताओ सरवा कहां बा एक दाब में ले हम सिपाही ठंडो ठंडो इतना बहुत रहेला कोनो बात नहीं है 5 दिन में ठीक हो जाए अभी 6 गो सुई लेके आवत नहीं ना हम ना माने बताओ कहां बा सार के कोटबे करे हम ला काटे काटे कोइल बड़ा का रखो न हथियार गलती सीना चा में बा ना घोपन ना भैया में गलती होइए नहीं सकत ओ
बहन चोट के चलते बदनाम हो गइल बानी। तनी कमे खिसिया सिपाही जा जानता रहा इनके में गलती बा है ना। मैं बताई का कइले बना रात लौंडो गाड़ मारे की कोशिश कइले बना ओसे भोरा ही भागल बा। बड़ा निकर्मी आदमी बड़ा भैया, हम तो तारा के सीधा समझता नहीं हो। रुकी बाबूजी, हम मलहम लेके आवत नहीं। बहुत दर्द करत है, 2 बार लगाम ठीक हो जाई। डीजे बैग ए रुका, झाट पके मलहम लिए बू ढेर तारा माया लगता। इनका दुखाई ना तो गलती का एहसास किंग होई, दुखाए दो। गोपन भैया के मत बोल, नासा नुसु में गलती हो गइल बा ना तो एक के दाम में सारे तारा के ले ले हम। ए बाबूजी का कहले बानी कि बतावत नहीं खिरौआ लोग, बताएम लो कि ना बताएम लो। भइल का हमार जूजी बा हइयो मर दे रात लौंडवा की इज्जत लूटे के चाहत रोवन ओइसे सबे भागल त गोइन से धरे तो धक इनकर हाथो हबक लेलस। का बाबूजी अपना उम्र के लिहाज त करी, दुगो लोग सुनी जानी त का कही। एगो बात कहीं पतोइया, कहीं मरचा कितनो सूख जाला बाकी को तिताई ना जाला। अब लागत शिवनाथ भैया तू गलती कइले होखबा और दांते काट के भैया नइखे कइले। का ए भाई शिवनाथ जी के ये बैंड पार्टी हो का? हां ये हो साटा उटा करे के बाका। हाँ साटा करे के बा। हमने 20 किलोमीटर दूर से जी झाटू खरियाल बनी सो। ए जी चली खाना खा ली, 4 बजे भोरे से बना के रख ले बनी दाल भात भुजिया। आई शिवनाथ जी के जूजिया आई खाना घोपले चल जाई त साटा बना के लिखी जा क्या बना के लिया। शिवनाथ चा हमरा मेहरारू के बारे में इतना घटिया बात मत बोलियो, वो भाग जाई तो तार गणी लेके जीएम का। भाग मरते हम जाता नहीं छ, तू लो अपने में हैरान बार लो तो साटा के झाट लिख बोलो। चलो हो जीजा चले के। रुको लो इतना होत रहला मरते हबड़ाल के जमल बड़ा लो का बताओ लो कोई तरीके सटा करे के बा। 6 तारीख 6वां महीना आ दिन एतवार आ गांव बेलवा टोला बूम। अच्छा ठीक बा गोपन तन देखबे एक दिन तारीख के कोनो साटा नइखे नु। हई आड़ी पर के कागज पत्र देखी धर ई भाई बिहाने के सटा करे कहतारन। ए भाई जा सटा ना होई। काहे सटा ना होई रे? ते मालिक होई कि भैया मालिक होन? भैया बतबा सटा होई कि ना? अरे बहन चोद तनी में कौन मालिक है कौन नौकर है रे? सब बोलत तारा स। तारा तो कुछ ना बुझाला, तू तो बैल हवा इहां के मालिक हई। ये एक दाम लागी 32,000 रुपया साटा करे के बात करो ना त आगे बढ़। ठीक बा लिखी 30,000 पर साटा। ओके ठीक बा ले रे गोपना लिख। वो अलग ही लेवल का बंदा था। आ गलन सुन चनिया बजनिया हम नु बनले बानी। अब गाना बजाना होई तेरे 14 आदमी के साथ है। हम गाड़ मरवा तनी, हम तो बाना ही करनी, हमार नाम ना लेनी हो। ओ भाई ओए टेम्पो कहां लगा दी हो? शिवनाथ चा उन दुकानिया कर लगवा दो। तनी जल्दी से सेट करके बजाई लोग तो ताकि पता चल जाए कि कोपिल के घर से बारात जाता है। बाजे तो बबुआ आधा घंटा सेट करे में लागी, लोग सगुन को पैसा 10,051 रुपया जुगाड़ करी। सुनने से तू मर्द पागले आदमी हो का 10,000 रुपये मांग जाला दियो सो लड़बाना आदमी हो तू। बोका इसका गोपन भैया 10,000 रुपया मांगले बा ना तो 5,000 तो जरूर दिए सन। बलेसर चा अगर है 1 लाख रुपया मांगले रहतन तो 50,000 तो केहुआ मिल जाए। सारे दिमाग लगैले बार। चुपचाप रहलो अपन अपन सामान चेक करो सब जना। ओए हमार जूंजी बतियले बड़ा लोग बाजी कि ना बाजी? रघु बेचाने गोली खा ले बनी का महाराज बाजता सबन पैसा मंगवाई ना। ना फाड़ देंगे अभी हम। ए जी अभी तक ले बैंड बाजा वाला ना वइलन सन, कब अइहन सन? बुझाते नहीं कि घर से बारात जाता। हो के आलो तार बतार बोली झाट चुप हो गनी। बारा बोला तनी उहे हमार भतार हलो। हमार भतार बेंगलोर बा, कमा कमा के करिया हो गल बा। ए आ गल बनिन तो बजाई लो। अब तारा बेचे नहीं धरल सगुन के पैसा दा ना बजावा तनी सो। चाची 100 रुपया में से देबू, सगुन दे दी सारवा बजावा सो। अच्छा 100 रुपया सगुन दियाई हैली 50 रुपया दे दी। हैली 50 रुपया सगुन। बताओ भाई 50 रुपया सगुन हमार लाड़े लिया पूरा गांव में ठूस लई।
बहन चोदौ लोग पैसा फेंकत रहो अभी लगा पटक पटक के मारे जानत नहीं खलो कि सीवान जिला में आइल बड़ा लोग। ए बजनिया लोग काहे खिसियाता नहीं लोग रखी लोग 50 रुपया सगुन अभी परछावन होई तो बहुत छूट मिली रहुआ लोग के। ओके गोपन ले ले 50 रुपया सारा बड़ी कंफ्यूज बना सो पहले ही चिन्हा गेलो सो। शिवनाथ चा ले लो तने आई बड़ा सिवान जिला में अभी गोली बंदूक चल जाई। बहन चोदवा एगो फ्रूटियो के पैसा ना देलस। गोपाल गबे होगा ना रब ने बनाया तुझे मेरे लिए रब ने बनाया तुझे भैया देखो तेरा हिंदी गाना गाता बहन चोद भोजपुरी गाना गाते नहीं के। ए जीजा जाके ओकरा के माना करबो लाड़ पके हिंदी गावता भोजपुरी गावे कहतो नस काट देंगे भाई चल। ए जी कहाँ जाता नहीं? जाता नहीं हो बहन चोदवा हिंदी गाना गावत तो ओकरा कह कहीं कि भोजपुरी गाओ। हाँ भोजपुरी कहीं गावे के हमरो हिंदी ना बुझाला। ओए बंद कर तू रखे कल का हिंदी गावे के भोजपुरी गाओ। गोपाल भोजपुरी गीत गा दे सब सुन के हिंदी खराब लगता। देखला नहीं बहन चोदवा सके कोनो ना कलख कि एगो भक्ति गीत हो जा सब भोजपुरी गावे के कहता ना सब। रे साला ते सीधा चुपचाप बजाइबे ओ हमनी के झाट लेव देबे बा लेकिन गान मारा चाहे लिबाओ स हमनी के जोन कहे सोन गावल जाई। हरि जटर राजावा चलित जगह जवा अब फंसी गना मोगिनी के जल में ऐ बचुमा बोले जगल में असन हमरो दामाद बा जे छके चल ना डांड डोलावो। बाजी बड़ा बढ़िया सेटअप कइले बड़ा सन नाचे मजा होता गाना खूब बढ़िया गावता। देखो ना लागत है बुढ़वा के कोनो कामे धंधा नहीं के आके लागल कूद कूद नाचे। पहुंची आओ ना तू एक झोंक नाच लो नाचे में बहुत मजा होता। बक हमरा नाचे ना आवेला हम ना नाचे। ए चली लोग रहुआ लोग नाचे मुंह लुका के बैठल बनी लो। कितना नाचा तारू आई बहुत काम बा पुजाई करे जाए के बा ढेर दूर बा। ए रुको ना भौजी तनी और नाच लेवे दो अभी एके ताल नचले बनी। हां नाचो ता संग बहुत मजा आता नाचे में। चली लो अब गाना बंद हो गइल बजा जो रखल हो अब क्या खाना ना खा के गाना बाजी। ओई मां झाट पर बजा के बंद कर देलस लोग 2 मिनट बजाए खातिर पैसा ले ले रहला हो का औरी बजेबो लो की ना। ए जालो ना अपन काम देख लो खाना खा लेन सो तो बजाएम सन ओ बड़ा ऊपर नीचे के डोला लियो लो। आप कौन है बजनिया से बजनिया खाने रहो सा ना तो हमनी को मारे पीछे ना हटली सो। ए जा सो घर में अपन काम देखा सन जाई ना महाराज इतना शादी ब्याह में मजाक होत रहेला एगो पौन हां सिपाही चा शिवनाथ भैया हमने को मार खिवई हन झाट ना बुझालन क्या बोले के बा कहां लाड़ तो शिवनाथ चा बीच में लवर लवर बोले लका मरे सन धनी बचेबो ना करन सो ऊपर से हमने धके हुक देम सो तोहनी के हम मारे तोहनी के मारे हम मुसिली हई हमरा सब पुपुई ना फुकाई हमरा के बल्टी बबली मंगाओ का राजेशवा। हां शिवनाथ चाचा हमरो से हई एकर बहिन चोदब सिंगाना फुकाई 250 रुपया दो जाके बंटी बबली ले आई। हमरा लगे को फुटी कौड़ी नहीं के बताओ गोपान दे दे हमरो लगे लाड़ ना पैसा पा लंड देता नहीं तू अपने लग से मंगावा कि दे में पावर हो कि गाई हमरो से गावल लेके जात अरे पगला देस ले रे चल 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 ए राजेश भैया दुगो सुप सुपारी ले ले 5 वाला हमरा खाती। ओके ठीक बा पैसा उबरी त ले ले आम। आगे दातार करे पीछे यार हेलो हां हेलो का करत बानी जी बोली खाना खैनी हां। हमारा लाड़ा वाला सुन के बात मत बतियाओ ई बताऊ मैं 10 दिन पहले का कर चल गइल बाड़ू हमार झाट झोकरत यहां
ए त का हो गए लागल बानी त ए जो कोई काम करे वाला नहीं खे। अच्छा ठीक बा, बाकी कोनो बहन चोदवा की एको सेकंड खातिर मत तो कियो ना, तो जानते न हम कैसन आदमी हई। बाप रे तोहर बॉयफ्रेंड बड़ा खिसियाता हो, मर्दों से ज्यादा ख्याल रखता। हाँ रखेला, टाइम टाइम से मिले जाली आ न जाली न त 4-5 दिन ले रूसल रहेला। अरे ते हमर बतिया सुन लियोस, कौन सा बतिया उतरे? हाँ सुना तानी, केहू के तरफ न देखब। हेने सुन, नाचो के नहीं खे ना तो पता चल गइल नु तो बांस धांस देम। हाँ ठीक बा रख दिया। आवरी सुन, ढोणी आ पिठास ना लगे चाहिए ना तो बुझ जई है। ठीक बा। बड़ा ही लइका हरामी बा हो, तार के कुछ करे नहीं के देत, खाली एकरे से बतियावे लुका। हाँ खाली एकरे से बतियाबे नहीं। भाग, कौना जमाना में जियो तरु हो, कम से कम 3-4 बॉयफ्रेंड रखे के चाहिए। नो हम खाली एकरे से बतियाए, घर के सब लोग राजी बा, शादी सेट हो गेल बा एकरे से। ठीक बा, ओकरे से बियाह करिया, बाकी चलो हने बैंड बजा बजा तो देखल जाओ। ठीक बा ठीक बा। लागो तब भैया माल उड़ा गइल बा, यही से इतना देर लगले बा रजिस्ट्रा में। जो चाहो बोलो यार। दिलीप लौड़े आई का दे आ गेल रे लेके पोलोथीन रे सरवा मुइबे का रे। रे सरवा है तोरा के मुंह तो लियावे के कलस, हम तो तोरा के बोल्टी बबली कहनी है। गार लिवा के लिए का माल ओकर सब पकड़ा गइल लख, ई 5 गो माटी में गार के धइले लख त देलख। कपिल देव बाबा का रे बेटी चोद बोल। हौ देखो त बैठ के पंचायत करता न सो, ओई खातिर सटा भइल बा। हे बजानिया सुनो सन, का मलकार बोली? है खामो तनी गणिया पेल दे। मलकार हमने से कोनो गलती भइला का? माफ करी। कौजी का माफ कर दे रे सर, तनी के बजावे के पहले बानी के बैठे खतरा। बजाओ तनी सो, तनी चिकना तरकारी मंगा दी। ओके जो वो तरकारी लिया के दे दे। हड्डी हड्डी गुज गुज बाइन जो सुप पारे मंगनी न त नाली लग लार झुनझुना बजा देता ने। फैला लो पिया लो, एक ठोप लय ना घबराए के चाहिए, ना तो सब जना के गाड़ी में लाड़ धास दे। लय घबराई तब हमनी गाड़ी में लाड़ धासेम, हमनी लय ना घबराए देम सो। जाई रउआ देखी हमनी के गाना बजाना। इधर लो पिया लो आ मार लो दबा के।